कितना बटे लड़की के सीट? 224 लड़की के बा, 224 सीट बटे लड़की के 336 आ 336 लड़का के बटे सीट बटे कि मतलब 336 लोग या बेड के इतना बेड के बा या पढ़ सकत न लोग। तो अपना कैमरामैन से कहम कि तनी घुमा कर हुआ सब दिखा दी कि देखी तमाम गिटी गिरल बाटे एजा बहुत जोरों शोर से एजा काम लागल बाटे, बड़ा ही बढ़िया लागत बाटे। अच्छा, बक्सर जिला के सौभाग्य के बात बाटे, रुआ सबसे बता दी कि बक्सर जिला के सौभाग्य के बात बाटे कि पूरा शाहाबाद जिला में बक्सर जिला ही चूज कइल गइल बाटे कि मदरसा स्कूल जोन बाटे। नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ गोड़ लागत नहीं आप सबके भोजपुरी ब्लॉग में स्वागत बा। जैसे कि हम रउआ सबके अपना भोजपुरी ब्लॉग के माध्यम से हर कुछ दिखावे के प्रयास करना और हर कुछ दिखाई ना, चाहे किसान के समस्या होके या ब्रह्मपुर नगर पंचायत के समस्या होके या पूरा बिहार के समस्या होके। अच्छा, रउआ सबसे बता दी कि पहले ही हम कही ना, कहीं भी जाए से पहले कही ना कि दिल्ली रहिए, मुंबई रहिए चाहे पुरी में, दिल्ली रहिए, मुंबई रहिए चाहे पुरी में, आ लिखिए पढ़िए कौनो भाषा बतिए भोजपुरी में। भोजपुरिया अंदाज में हम आइल बनी रउआ सबके बता दी कि ब्रह्मपुर और कांटे के बीच में बहुत दूर में बाउंड्री मारल बाटे। रउआ सब हम अपना कैमरामैन से कहम कि देखाई पूरा बाउंड्री मारल बाटे। हाँ, तो चर्चा के विषय रहला, हर एक जनता हर एक लोग पूछत रहला कि आखिर एजा का बनत हटे। सब कोई हम कुछ जनता ले पूछनी, हम कुछ कोई से पूछत रही तो सब कोई बतावत रहे कि फैक्ट्री बनता, तो कोई कुछ बनत हटे। तो कंफ्यूज में हम रहनी यहाँ कि कौन आखिर का बनता। तो देखिए आज हम वो जगह पे आ गुल बनी, अहिला के बाद में एहिजा के इंजीनियर से हम चली के पूछम, पता लगाई कि आखिर ई का बनत हटे, कि इतना की पूरा जनता के बीच में इस चर्चा के विषय बनल बाटे कि आखिर ई का बनत हटे। लोग जे बाटे जो दिल्ली, बॉम्बे, आगरा, हरियाणा जाके कमाला, उ सोचत लइका कि एजा फैक्ट्री बनता। एजा एकरा वजह से हम सोचनी है कि चल के जाके धरातल पे उतर के जे भी बाटे इस जगह पे, तो हमारा पता लगला कि एजा इंजीनियर साहब बनन और वर्कर लोग बा लोग जे काम करत हटे, ओकरा से चल के हम पूछम कि आखिर ई का बनत हटे कि पूरा जनता के बीच में ई चर्चा के विषय बनल बा। तो आई हम चल के इंजीनियर साहब से बता रहल बानी। हाँ सर, तराउर परिचय का? मेरा नाम जयराम पांडे हुआ, हम यहाँ का साइट इंजीनियर है। सर हुआ भोजपुरी जानी ना? हाँ, जानी ला। तो भोजपुरी बोलम तो बढ़िया लागी, कैसे कि हमारे जितना भी फॉलोअर्स बारन अब भोजपुरिया अंदाज में हमनी के बिहार कहीं जा एकदम माटी के चीज हई जा हमनी के, तो माटी के चीज में एकदम खुशबू जोन बावे एकदम भोजपुरी को हो बड़ा मीठ लागेला भोजपुरी भाषा। तो भोजपुरी में परिचय हुआ बताइए हमारा भोजपुरी। हमारा नाम जयराम पांडे बा, हम यहाँ के साइट इंजीनियर बा। जी, साइड इंजीनियर बनी रहुआ। अच्छा सर, ये बताई रहुआ कि आखिर इतना दूर में दोनों तरफ देखो तनी, यहू बगल में या वहू बगल में रोड के पलाटी बाटे कि पूरा बाउंड्री मारल बाटे, पूरा पिलर गड़ल बा, ई का चीज बन रहल बाटे? 560 बेड का ये अल्पसंख्यक लोगों के लिए बन रहा है। 560 बेड का आवासीय विद्यालय यहाँ पर भोजपुरी अल्पसंख्यक लोगों के लिए यहाँ पर, मतलब कि मुस्लिम समाज के अल्पसंख्यक जो भी लोग मैंने अल्पसंख्या मैंने जो भी आ जाए, रहने के लिए भी सुविधा है छात्र छात्राओं के लिए। अच्छा, स्कूल बना था का मतलब ये स्कूल कितना तक ले बन रहा है? 10+2 या 2+ तक रही? 2+ तक ले रही। अच्छा, ये बताई सर कि दोनों बगल रोड के वो पलाटी में देखनिया कि इतना ही पूरा दूर में बाउंड्री मारल बाटे, तो वो मतलब दोनों स्कूले बनत हटे? स्कूले बाड़े माने का माने स्कूल बनत हटे, माने लड़का के अलग लड़की के अलग स्कूल बनत हटे? लड़की के बाड़े उधर लड़का। अच्छा, ये बगल लड़का के बाटे, वो बगल लड़की के बाटे। अच्छा सर, ये बताई कि माने जे भी लड़का लड़की लोग पढ़ी लोग, तो जैसे कि माने इधर रहना खाना माने सब प्राइवेट माने सरकारी है बनू? अच्छा, तो ये बताई कि एडमिशन माने कब तक बन के तैयार हो जाई? तो अभी 18 महीना का टाइम पीरियड बा, माने 18 महीना के कर एथी बाटे कि 18 महीना में करावे कंप्लीट बना के दे देबे के बाटे पूरा है। रहुआ कहानी हम क्वालिटी इंजीनियर हैं, क्वालिटी इंजीनियर बनी। अच्छा, रहुआ बताई सर कि मतलब 18 महीने में कंप्लीट करके दे दे हम जा? बिल्कुल एकदम टारगेट बाटे 18 महीना में करके कंप्लीट करके दे देबे के बाटे, पूरा टारगेट बाटे। रहुआ कहानी? मेरा नाम, मैं साइड इंजीनियर हूँ यहाँ। अच्छा, रहुआ साइड भोजपुरी में जानी ना, भोजपुरी भाषा ठीक बा, हिंदी में बोल दी जी। साइड इंजीनियर बनी जी, चलिए भोजपुरी बना जानी ना। तो हमारा साथ में ब्रह्मपुर नगर पंचायत के वार्ड पार्षद जो उनकी बहुत ही चर्चा में रहलन, पूरा समाज सेवी खड़न पिंटू सिंह जी हमारा समक्ष आइल बनी, हमारे साथे आइल बनी। भैया से पूछम कि भैया ई विकास जोन हो रहल बिया कितना बढ़िया बाटे, जोन हमनी ब्रह्मपुर नगर पंचायत के बगल में जोन काट पंचायत बाटे और ब्रह्मपुर नगर पंचायत बाटे, अटैचमेंट मतलब सटल बॉर्डर पे मेन ई अल्पसंख्यक जोन बाटे की बन रहल बा स्कूल, एकरा बारे में रउआ का कहल चाहत? देखिए जोन
बन रहल बटुए एगो है माने ब्रह्मपुरे आसपास खातिर निके बनल अच्छा अच्छा बहुत माने वही दूर दराज बक्सर आरा भमुआ एकर सब माने जब माने कहे के मतलब है भैया पूरा शाहाबाद में यही जे बनत ताटे जितना भी शाहाबाद जिला में यही जे बक्सर जिला में ई जोन स्कूल बाटे जोन की बन रहल बाटे हाँ एकर जौन की जब बन के तैयार हो जाई तो एकरा बाद जौन बड़ी से बिहार के सरकार के स्तर से ई जौन की माने एकर एग्जाम होला ओकर अच्छा, अच्छा। एंट्रेंस जी एंट्रेंस अच्छा। में जे लोग लइका क्वालिफाई करी ओकर ई माने जो अल्पसंख्यक के थी से हाँ हाँ तो ओकर एमे एडमिशन होई ओमे खाना पीना रहना सब आवासीय बिल्कुल फ्री फ्री रही। 10+2 तक ना जी जी हाँ सर जी, जी। 10+2 तक रहे ये एकर बटुए इने बटुए गर्ल्स बॉय ना बॉय ए लइकन के बहन लइकन के भोजपुरी में ठेठ बताई ना हाँ, लइका हाँ, कौन लड़की के हाँ लड़की के ही हॉस्टल है लड़की के ई लड़की के हाँ ह हाँ अच्छा सॉरी लड़की के हाँ कौन लड़का के उन्हें लड़का के हॉस्टल बनते हुए अब कतना के सीट वाला लड़की के कितना भेट यहाँ सब अब जानब तब जब सरकार ने से भी तो प्रोसेस में तो 224 लड़की के बाद 336 हाँ कितना बटे लड़की के सीट 224 लड़की के बाद 224 सीट बटे लड़की के 336 आ 336 लड़का के बटे सीट बटे कि मतलब 336 लोग या बेड के इतना बना बेड के बाई या पढ़ सकत न लोग त अपना कैमरामैन से कहम कि तनी घुमा कर हुआ सब दिखा दी कि देखी तमाम गिटी गिरल बाटे एजा बहुत जोरों शोर से एजा काम लागल बाटे बड़ा ही बढ़िया लागत बाटे अच्छा बक्सर जिला के सौभाग्य के बात बाटे रुआ सबसे बता दी कि बक्सर जिला के सौभाग्य के बात बाटे कि पूरा शाहाबाद जिला में बक्सर जिला ही चूज कइल गइल बाटे कि मदरसा स्कूल जोन बाटे कि जोन के अल्पसंख्यक संख्या खातिर एजा स्कूल बन रहल बाटे रुआ सबसे वार्ड पार्षद की यहाँ के बानी यहाँ से भी बयान लेवे कनिया एजा के इंजीनियर जे बाटे वहां से भी बयान लेनी है ती बड़ा ही खुशी के बात बाटे अच्छा जो जेवन लोग जे लोग ना जानत रहला बहुत लोग के कंफ्यूज रहला लोग कि ई कंपनी कोनो बनता तो ये वीडियो के माध्यम से रुआ सबसे बता देतनी कि कंपनी ना ह ई स्कूल हटे अल्पसंख्यक जे भी बाटे ओकरा खातिर स्कूल हटे ए स्कूल बनत हटे तो वीडियो के रुआ सब दबा के शेयर करम जा आ कमेंट रुआ सब जरूर करम जा आ बताइम जा कि बक्सर जिला में कितना बढ़िया विकास हो रहल बा चली जय हिंद जय भारत जय बिहार जय संविधान जय हो बिहार के जनता जय हो बिहार के जनता